जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन मोंजोर नन्दन। तो नाम इन्ना उइजी पिंजका स्वर्नाम टॉपिक कवर नंजका रहचकन कुँड़ुख़ नू। तो अइतिम रिलेटेड एन कुछ क्वेश्चन कमचका रअदन। तो इया ऑप्शन गा मला चिच्चकन, अगर बढ़िया से अदिन बचचका रअदर होले ईद नम्है ज्यादा क्वेश्चन मल्ला, 10 गो रई। तो 10 गो में से नू सात-आठ गो सवाल गही उतारा मन्ना कना चाहिए। तो लगे ओरे नन्दन, एकसआ नुम एका उइजी पिंजका तली, तेंगा। तो इदी गही उतारा मनो कालो, ईद हिकी जेतअम उइजी पिंजका। दूसरा नंबर, नीकईम एका उइजी पिंजका तली, तेंगा। तो ईद भी जेतअम उइजी पिंजका मनो कालो। और तीसरा नंबर, एकअम एका उइजी पिंजका तली, तेंगा। तो ई तीसरा नंबर गही भी जेतअम उइजी पिंजका मनो कालो। और चौथा नंबर, होसिम एका उइजी पिंजका तली। तो चौथा गही उतारा मनो कालो टिपिल उइजी पिंजका। और पाँचवा नंबर, आसिम एका उइजी पिंजका तली। तो पाँचवा गही भी उत्तर मनो कालो टिपल उइजी पिंजका। छठा नंबर, ईर एका उइजी पिंजका तली। तो छठा नंबर गही उतारा मनो कालो बरऊ उइजी पिंजका। अब इसन सतवा नंबर, तान एका उइजी पिंजका तली। तो सतवा नंबर गही उतारा मनो कालो बरऊ उइजी पिंजका। अब इसन 8, 9 और 10 निमा गे कमेंट ननर की जवाब चिअना मनो। तो एक बार एन इदिन बचदन चिदन। आठवाँ नंबर, नीन एका उइजी पिंजका हिके, तेंगा। तो इदी गही उतारा कमेंट नू चिके। और नवा नंबर, एन एका उइजी पिंजका तली, तेंगा। इदी गही भी उतारा कमेंट नू। और 10वाँ नंबर गही, नाम एका उइजी पिंजका तली, तेंगा। तो इदा 8, 9, 10 इबड़ा गही कमेंट नू जवाब चिके, ताकि एन भी तो अख़ोन कि हाँ, एंग्है वीडियो एंग्है संगी बगर एरनर और बढ़िया से अदिन टूड़नर बचनर भी और अदी गही जवाब भी चिअनर। तो इन्दा मन्ती होरमारिन दव उल्ला वीडियो एरा गे धइन बअदन।